अरे की कौन पुण्य कोइल सई कमन रे जनामा कि बेनिया डोलावे हेले मलिनिया कि बेनिया डोलावे हेले मलिनिया। ये गाना कल रिलीज हो रहा बा, बहुत खूबसूरत सॉन्ग बा और हमारा तरफ से नमस्कार प्रणाम और नवरात्र के रउआ लोगन के ढेर सारा शुभकामना। हम कहे के चाहतनी कि हमरा से जो मैसेज से बात करेला, जे भी कोई हेल्प मांगेला हमरा से जितना हो सकेला हम हेल्प करीले। जे भी मैसेज में कोई भी आईडी में दिक्कत हो जाला, हमरा जहाँ तक जितना पता बा सबके करीले। तो ये नवरात्र में जे भी लोग रील बनावता, आखिर केहू ना कोई जे रील बनावता कोनो ना कोनो गाना यूज करी। तो हमरो हाथ जोड़ के रउआ लोगन से निवेदन बा कि हमारा ये सॉन्ग पर जौन बैकग्राउंड में सॉन्ग बाजता, जाई लो एगो प्यारा सा अच्छा सा रील बनाई लो, हमरा के मेंशन करी लो, रउआ लोगन के स्टोरी हम लगाए। अब बहुत खूबसूरत सॉन्ग बा। तो ये हाथ जोड़ के निवेदन बा, आपस में हमनी के जितना आदमी जुड़ल बानी सही एक दूसरे के सपोर्ट करे खातिर, तो हमरो के ये गाना से एगो सपोर्ट करी लो, बहुत अच्छा लगी। ऐसे भी हमनी के आईडी के बहुत प्यार दुलार मिल रहा, वैसे मन हमनी के खुश रहेला। तो सबके हाथ जोड़ के फिर से एक बार नमस्कार, जय माता दी, हर हर महादेव।